टटो डिस्ट्रिक्ट रिपोर्टर मोहम्मद शफीक जोखिम जुंगशाई रूरल हेल्थ सेंटर में न डॉक्टर न दवाऊं ॿियूं सहूलतूं अणलभ। तफ़सील मूजिब जुंगशाई ऐं कोहिस्तान जो वाहिद सिहत मर्कज़ रूरल हेल्थ सेंटर 22 बेड जे अस्पताल आहे। केतिराई डॉक्टर जॉइनिंग करे हितां हलिया था वञनि। रूरल हेल्थ सेंटर में शाम वारी शिफ्ट ऐं राति जी शिफ्ट में मरीज़नि खे दवाऊं नथियूं मिलनि। ताज़िन सावणी बरसातियुनि में ज़िले ठटे ऐं ज़िले सिजावल जे कचे जे इलाइक़े मां मालबंद माण्हुनि पंहिंजा चौपाया माल काए हज़ारनि जी तादाद में जाबलू इलाइक़नि में चाढ़ण ईंदा आहिनि। जुंगशाई में वॾा प्रोजेक्ट हलनि पिया। मज़दूर तबिको इलाज जे लाइ रूरल हेल्थ सेंटर वेंदा आहिनि, पर दवाऊं मिलण करे ग़रीब अवाम खे बुख़ार जी गोरी बि स्टोर तां लिखी था ॾियनि। खेनि अस्पताल मां का बि दवा नथी मिले। जुंगशाई जी समाजी सियासी अॻवाननि गुलाम रसूल जोखियो, पीर गुलाम हुसैन शाह, मोहम्मद शफीक, जुम्मन जोखियो, अवैस रऊफ़, ब्रोई आलम, सालार, मीर हसन समूह ऐं ॿियनि चयो त केतिराई डॉक्टर वीज़ा ते वियल आहिनि। का बि एमरजेंसी अचे थी त उन जो हिन अस्पताल में इलाज करण बजाए उन खे जल्दी मकली सिविल अस्पताल रेफर कयो वञे थो। यूसी जुंगशाई यूसी कोहिस्तान जे ग़रीब अवाम खे सिहत जी सहूलियत खां महरूम रखियो पियो वञे। हिन वसवारनि ऐं सिंध जे वज़ीर आला मुराद अली शाह सिहत खाते मिनिस्टर खे अपील कई त मुर्फ़ इंतिज़ामिया खे हटाए अवाम खे सिहत जूं बहितर सहूलतूं मुहैया कयूं वञनि।